गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं
राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं
विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते। गोवर्धनधरं वन्दे
गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपीवल्लभं विष्णुं जिष्णुं जगन्नाथं राधाकृष्णं नमोऽस्तु ते।